हालांकि तू गावत नहीं खपर दो बटा ना ओवर मेहनत तू कर मोह नो चौवल करत ऐसा के है तू अपना अपने रंगदार भतार बुझता का ना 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 हमने के झोला अब तू बोला का और चले के बाद गीत गौले हां कि आईनी हम पूर्व के मोर से अरे घर के तोर समानवा गो दवाई लो ना हो आ कहा पर कि रोशन भौजी तू गोदानवा गोदवाई लो ना हो आधार कार्ड देख लिया तो हमारा से बड़ हो हां वो चाहे जितना दिन बड़ हो खस हां लेकिन जमावे खातिर छोट भाई के मेहरारू के तू भौजी कहता हां राम राम बाली वाला काम तो शुरू कर देल हां बाली जस बध हो जइबो अच्छा भौजी कहे काहे जरूरत पड़ल है जमावे खातिर हाय जमावे खातिर कुछू कह देबो हाय ठीक से गाओ बाबू अभी तोरा में बहुत कमी नजर आवत है तनिका कमी नजर नहीं खे बहुते कमी नजर आवत हां भाव पहले ए रसम भौजी हो दवाई बुना अतर नेटुआ के भाव तैयारवा करते नो बा माने नेटुआ लगी तो बोलो सो तो बुझाइल कि खासे नेटुए के लइका आई ईमानदारी से कलाकार के मतलब ये होके हां कोनो दुसाधी गीत गई है नो हां पचड़ा उचड़ा हां तब बुझाई कि एकदम खासे दुसाध के लइका जब कोनो श्लोक बोले लगे हैं हां संस्कृत में हां तब वो महाराज ने चाहिए बुझाई कि एक खास पंडित के लड़का हां यही होता है भाव कलाकार का आकार नहीं होता हां वो जिस सांचे में पड़ गया उसी का वो आकार होता हां अगर जो भाई एक नंबर कलाकारी कर लगा हां अगर मौगा के भाव करी है अगर मौगा के भाव करी है तो बुझाई कि खास से मौगे के लड़का कलाकारी के नजरिया से कहता हां तारा के बाउर नहीं की बोल ना ना बाउर नहीं की बोल ना आ देखबो कइनी हां बाप रे खेसारी के डांस देखौले हम की बाजी है रही हां आ खेसारी के कह दिया तो के वो नची है हां ये भाई बुझाइल कि लो अब खेसारी के मांग नहीं ना अब ई खेसारी तू आ गइले अब खेसारी के कोई पूछता पवन सिंह के भाव कइले हां हम कने के लो पवन सिंह के एगो चुनाव बेचारू हारिए गइले हां तनी मन में दुख होई हां बाकी अभी उनकर मार्केट वो खा जाए उनकर सब नकल कर अब जब पवन सिंह के रेट मत बनला हां आ उ कलाकारी लोग है 30-35 हजार में देख लेता तब पूर्व कहिए ना कि हाई उनका के बुलाओ हां इनका कहे कि मैंने कि हम उनका ले बढ़िया उनकरे नाचवा दिखाते हां उनका के मत बुलाई लोग हमरे तो बुलाई एगो हो सिनेमा काहे ना करला गोविंदा जी वाला भी डांस करला हां है त्रिशा पर मधु वाला काहे ना करला ओए ओ माय गॉड देखो कलाकार के कबो क्रोधित ना हो ना खिसिया जे गाना बजाना भी हाय चले के ढंग खुदे ना उहे सिखावे कि ऐसे चल रे देखी ना सनही के सखिया पानी के कहे जल लबर लबर करे बारी एको चाउर ना परे हारी दूसरे के दोस्त देवे अपने बिया बोतल रे सनही के सखिया पानी के कहे जल रे दू अक्षर सीख लिया संतन को दुख दिया और उतने में गच बिया करे छल रे आ सनही के सखिया पानी के कहे जल रे चला गड़ा दो गोला गड़ा सारा दो गोला खराब कर देबो हमरा के चिन्ह तरह के हाय कलाकार हो तो निमन से बाया हाथ ढीला करके झाड़ दी तो 3 ढिमिलिया पड़ेगा बाया हाथ के बात कौनो गोला न बचिना ई मर्दवा हमरा के बोलत ना तहर कापी कलम कोई छीन लेता ना गइबो ई को तू सवाल आहो तू यूरोप का है बाबा हम दीपक जी के पास दिन हटिया हमारे घातना सुंदर गायक होके के हां ई को हतरा का है सुंदर नहीं खा देखले ए भाई हमरा दिल के अच्छा लगल तो हम कहनी तहरा एथी में जलन का है हो गए हमरा जेकरा के मन करी ओकरा के सुंदर कहो हां
ते तब बोका लेखा तार मुंह बा सुंदर कहो तो तू खुश हो हमार मन हम जेकरा के मन करी ओकरा के कह सकी दीपक जी के कर दूं जी काले हाथना सुंदर गाय खखेला मारा बज होले झाड़ दे चुना मुड़ी घर वाले खा मुड़ी घर के का चला रहा है तू मोबाइल में का चला रहा है का लिख रहे हो लफुआ लफा लेखा बोला तारा लोग लोग हो सुनी जाई पियवा डंडा रेली रसना जी बहुत बोका बनौका के पार करो भज भगवान के बउर की मोटिया झाड़ लो अरे भज भगवान के बउर की माटी झाड़ लो भजन में नहीं लगा लो ये रोशन बाउर रहलिया परमात्मा तिवारी जी की ओर से पुरस्कार मिला बार बार प्रणाम करो श्री श्री छठ पूजा व्रत पूजा समिति रामधारी सिंह दिनकर क्लब घड़ा में ही है चौरस्ता भोजपुर पर बबुआ का लिखल है रामधारी सिंह दिनकर के रहले कुछ तो बताइबो राष्ट्र कवि रहले राष्ट्र कवि रामधारी सिंह दिनकर जी के कह दी तने उनके बारे में 10 लाइन बोलो उनकर कविता लिखल याद हो भैया तने होय त ये तने बोल दी हम बोलत हैं 10 लाइन इहो मेरी के बात हो महाभारत में जाना मेरी समझावे गल बड़े केकरा के दुर्योधन के कि आधा राज काट दे दे कहले बाकी ना दे हो जन करे कोई तन कहली हो बंदी बनावे चल देलो अतना उनका देह से प्रकाश निकल बा सब कुछ जन चकड़ा के गिरल बड़े ओही बेरी भगवान को नहीं अपना मुंह से बोलने वाले वो बात के कविता में रामधारी सिंह दिनकर जी लिखले बाड़े जब नाश मनुष्य में छाता है पहले विवेक मर जाता है हरि ने भीषण हुंकार किया अपना रूप विस्तार किया डगमग दिग्गज डोले भगवान कुपित होकर बोले जंजीर बढ़ाकर साध बुझे हाहा दुर्योधन बाध बुझे हित वचन नहीं तूने माना मैथिली का मुआ ना पहचाना तो लो मैं भी अब यहाँ से जाता हूँ अंतिम संकल्प सुनाता हूँ याचना नहीं अब रन होगा जीवन जय के मरण होगा हंसे से नाग का डोलेगा विकराल काल मुंह खोलेगा दुर्योधन रन ऐसा होगा फिर कभी न जैसा होगा आखिर तू भूसाई होगा हिंसा का प्रदाई जाने का 2-3 लाइन बोल दी खाली मुंह दूसरा से होई नेटुआ नगार को हदे बता से हम नेटुआ हो जाए अब बाभन को हदे बता बाभन हो जाए अब तू को हदे बता नीमन का बता पर दुमन जी तो हम नीमन हो जाए अब बाउर को हदे बता बाउर हो जाए भगवान का भल बड़ा आहो अबे जो तारा कहला से सब चीज होता तो तनी को हत के प्रधानमंत्री बन जाए तू कहला ना प्रधानमंत्री का रिपोर्ट में तो जूते मारो रेल अगर आए लोग बच्चे हम पे घर तू हमारा गीत का बोलो कौन जाति का होगा कौन मजहब का पूरे वीडियो रिकॉर्डिंग होता सब हमर दे जवाब खोज दे के हो खेसारी लाल यादव जी के ले पे बोले बड़ा कटहर के काटनी नोट फाट के आवे बोला मुलायम करे चाचा ये सब लय में कुल तो हम ना हो भोजन वाला लय करे के चाहिए एकर जवाब ना देते पूरे वीडियो रिकॉर्डिंग होता सब हम जवाब ना देते दे देते लेकिन में दो में नहीं थे लेकिन दे हम जवाब दे हम का कहे ने भूजा जवाब लो जालू आंखों मुंह के ना जालू आंख मुंह के नरकवा के गेट पर आ देखो तारे भतर उमर जवाब
खोजे के हरे हाला देखिए हमरा दीपक जी के न्यूज के देता नहीं हमने के मित्र लागो हाला अच्छा धीरज भाई है कहीं प्रणाम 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 ए महाराज मोबाइल ले आल वाली लोग कहां रही महाराज आवे के चाहिए धन्यवाद बहुत बहुत आशीर्वाद हमरा के प्रदान कर ले लिया हां भाई आ बोलिए कब से यहाँ के घर बने असकामनी लाइन हाँ रोड लाइन संजय पांडे जी की ओर से 100 रुपए का पुरस्कार बा ओहो बार बार प्रणाम करो हाँ तारा दिमाग के हम अच्छा तरीके से था लगा ले हाँ। ए जवन के बिया हो गए हाँ सब कोई सुहाग रात में सोना के अंगूठी चाहे सिकड़ी लेके जाला मेहरा रुक देवे के हाँ आई जवन कठड़ा में एक कठड़ा पानी लेके गए तू कहेला आई रे गल पलंग पर तो धन न देता रे हाँ पलंगवा पर धो के अपना मेहरा से कहत रे के पनिया में बैठ अब सोच में पड़ गए मौके हां मैं बताई लेकिन इनकर मेहरारू रहली तो पति के बात मानना जरूरी है हाँ बैठ गई पनिया में हाँ पनिया में इनकर मौगी जब बैठल हाँ ई जवन लागल आगे पीछे देखे हाँ अब वो आगे देखता घूम के कहू पीछे देखता हाँ मौगी के बर्दाश्त ना भलू बेचारी पूछ देलस कि ये राजा जी ए दादी ई हमरा के कठड़ा के पानी में बैठा के आगे पीछे का देखता हाँ ई जवन कहता कि चुप चुप हम साइकिल के पंचर बनाईला पनिए में था लगी छजवा आवाज बाकी पंचर बा जवाब खोजे बजे के हो हाँ अब एगो कौन सा गाना गौले कि दिल में तो धुआ लागी तन सुनम भी की भैया आ ना तो में भूआ लागी ठीक बा भूआ लागेला हाँ लेकिन भूआ दिल में ना लगेला भूआ जवानी में लगेला जवाना के चल जाला गलती कहता नहीं एगो गाना रहे दिल तो बच्चा है जी दिल तो बच्चा है जी दिल तो बच्चा है जी तो बचपन से लेके 55 ले दिल बच्चे रहेला मुंहे घड़ी ले मानवा उहे रहेला कहे दिल में भूआ कैसे लगेला दिल में भूआ कबो नहीं के लागो आ तारा जब प्यारे करे के बा तो पूजा है न सुनो जे तरे सोना सोनार चिन्हेला मेड़ कुदार चिन्हेला लोहा लोहार चिन्हेला वही तरह दिल एगो दिलदार चिन्हेला हो मौगार से लगावले में कोनो फायदा बा दिल नु देवे के बा दिल नु देवे के बा दिल मिला दार के देदा असली भाता के देदा दिल मिला दार के देदा असली भाता के देदा कितना ले काताना 500 1000 68,000 हाथ में धर 68,000 ले ला 2000 गोरिया बाकी सौदा उधार के दे दो दिल में देवे का बा तो दिल के दे असली देखो कलाकारी देखो वही जगह झोल में बबुआ चिन्हत में खतु हमरा के जेने से रानी कहबू तो कतना सोना चांदी का मन चाहिए रानी कहबू तो तू मन ध देव तो कहबू की आ करी है सखी सहेली रंग खेली बजा के तालिया बहुत बहुत
रुपया के पुरस्कार परमादरणीय हमें रजनीश यादव जी बालू माफिया, नीतीश यादव जी हरिहरपुर बालू माफिया। ये महाराज का बालू माफिया हो गए कौन रुपया दे 500 पूरे 500 पूरे रोशन जी 12 को मिनी बा ए रोशन भाई 500 रोशन जी के दिए 500 हमरो के दिए दी कलाकार हो बढ़िया हो दे दी राजेश चाचा के छोट भाई हां राजेश यादव तो छोट भाई 51 रुपए का पुरस्कार दिल बनी बालू माफिया है। हां भगवान बनोले रखा हां अरे तुम्हारा जमीन प्यारी हो प्यार समय दिलवा दिल हमारे गाना सुन ले हो जवाब दे हम तब तक हालत खराब हो जाए। कहते कि चेहरा नूरानी मुहावा पे पानी चेहरा नूरानी होला मुहावा पे पानी होला यहाँ तक ले गाना ठीक बा। चेहरा नूरानी मुहावा पे पानी जिए नदी है चढ़ली जवानी जान लेके मानी ई है गलत जान ले मर्दे एगो लड़की जाई तो 4 गो आई जाती है तो जा दो एगो लोग का हालत कहला देहातों में कहला कि मर जी है जीव तो एथी खई है घी तो लड़की खातिर तू जान दे उतारे से तारा सन बेवकूफ कहां में नहीं मर देते यही ना होला देखा तो गीत गा के जवाब ले लो कितना सुंदर बिया और रूपवा सलोना लगी जाई तो रूपवा सलोना लगी जाई तो ना रही जाती हमार सोना लेकिन एगो गाना के फरमाइश रहल सब।